4 दन मैं मारे पीर जाइन आऊं, थोड़ो आराम करूं अटे। क्यों आराम करन पीर जाए? अटे घरे कौन सा तोड़े पाड़े? कोई काम वे एड़ो? घरे हैंग दिन बैठी तो रेवे। कोई कियो थे मैं घरे हैंग दिन बैठी रहूं? कोई काम नी वे अटे, तो काम कुण करे अटे? अरे हवार ती उठूं जणे पगों माथे वऊं जको रात रा 12 बजे कटे हूँ, जणे कटे आडी वऊं, थे को आगे कोई काम पड़ियो, ने कोई करे, हैंग दिन हुतीस रेवे। थे मारो अनी पारो चढ़ाई लियो, मारो दिमाग खिसके रियो। हाँ, तो इतो रियो बलर को काम है, घर में तो रे, आराम करे कोनी, को काम वे एड़ो? रोटी हाक करना, थोड़ा झाड़ू पोछा करना, ने बस बैठा रहो। बस, थोड़ा झाड़ू पोछा ने रोटी हाक बस। ठामड़ा कुण मोजे? थोरा टाबरियों रा, थोरा माँ बाप रे ने हेंगो रे कुण करे? एक तो सुबह नाश्ता अलग बनावो, पछे विना रा ठामड़ा मोजो, वो रसोई साफ करो, पोछा फेरो, झाड़ू काढो, पछे बेपार वेई कोनी, वंती पहला तो रोटी बनावा री तैयारी करो, गाबा धोवो इतना जणों रो, पछे पाछो हैंग इतो काम करनो, पाछे रसोड़ा साफ करना ने बर्तन धोवना ने, हैं टाबरी आई आई मम्मी मम्मी तळे। थोरे हवार ती वेगो टिप्पण घालनो वे, वरना टाबरियों नेरा नखरा वे, जको वे के, हाँ, हाँ, मैं तो ओ हाग नी खाऊं, ओ हाग नी खाऊं, कणी पास्ता बनाऊं, कणी कोई बनाऊं, पराठा बनाऊं, वना अलग वे झमेला नेरा। ने थोरा मम्मी पापा वे, मैं तो आलू नी खाऊं, वो नी खाऊं, वादी करी, ग्वारफली नी खाऊं, विनोरा हाग वे नेरा बनावना, ने को के कोई करे तू? आज तो थे के दियो ने के दियो, आज पछे के दियो नी तो मारो भेजो सटक जाएला। ए तो थे हो जणो मैं हुणनी बर्दाश्त करू रियो। कोई करे? थे एक दिन घरे रहने देखो, पूरा दिन घरे रहोगे जणे थाने ठा पड़े कि कितो काम वेवे घर रो। एक तो सब्जी लेवा नी बारे जाणो पड़े, वो थोड़ो लावीजे कोनी। वन टाबरियां वन खाक में घाले घाले थाकी वे जाऊं, हाँ भरी जाऊं मैं तो। वो तो वटे लूटा लाग जाए बाजार में। हाँ, हाँ, उसो ले, उसो ले। ने कोई चीज नंगे आईगी तो वा वे नेरी दे रहा। ने थे पछ को के इतो पया कट जावे, इतो हाक की कण आवे, ने इतो पया कट जावे रिया ने। हाँ, यूं पछे थोन ठा कोनी, थोरा टाबरिया केड़ा है जको। तो टाबरियों ने लेने कान वास्ते जाए, घर ही छोड़ना नी। लेने कान वास्ते जाए, मैं बारे निकलूं नी वंती पहला तो बारे सपला पहन ने वीर ऊबा रेवे कि हाँ, हाँ, मम्मी मैं ही हालूं, थू कटे जाए री, मैं ही हालूं। एक तो हेंगू मोटी भेजा मारी हो कि आज कोई बनावणो, कानी सब्जी बनानी है, हतरा जणा रा हतरा नखरा, कनी ओ नी भावे न कनी वो नी भावे, टाबरियों ने भावे जको हौजी हरोजी नी भावे, हौजी हरोजी ने भावे जको थोने नी भावे। मैं बापड़ी करूँ तो करूँ कोई, वणाऊँ कोई, मारो तो भेजो खराब वे जाए होस होस ने। ने थे कोई कियो कि काम कोई घरे आराम करजे, आराम टाबरिया आडा ही नी वेवा दे। होसू के चलो अबे थोड़ी आडी पी वऊ, जद तक तो वो नैनक्यो छोरो उठ जावे, कणी थोड़ी आडी पी we वऊ, तो आई ने माथे पेट माथे पड़ी, कणी डाचा घालीन, कणी छूटिया भरीन, कणी आंख में आंगली करीने, कणी नाक में आंगली घालीन, बाकी हुवा कोनी देवे। ने थे को के हुए कोनी, दंदरा फ्री रे, काना फ्री रे, टाबरिया तळे खावे मने। मने मारे नी ठा, मने 4 दन आराम सीजे, मारो अनी भेजो सटके रियो, मने मारे पीर जाणो है। थू पीर जाई जण पछे मने रोटी कुण घाली? अरे मोहल्ला मोंग दीजो, घणी घाला वाला होई। अरे यूं कहूं रियो कि मने रोटी करने कुण देई? वो मने मारे नी ठा, थे तो अबे कह रिया था नी, तू करे ही कोई घर में पूरा दिन, तो ठीक है, थे कर दीजो, 4 दिन थे ही काम करने देखजो, बस झाड़ू पोछा करना वे, थोड़ा दुकान लेट जाईजो, वेरे कोई, ने वो तो थोड़ी दूर रो काम है, है नी, 15-20 मिनट, आधा घंटा, घंटा भर रो काम वेला है नी थारे वास्ते तो, तो थे कर लीजो नी, खाणो वला लीजो, पछे झाड़ू पोछा कर लीजो, ने पछे जाईजो बा दुकान। वैसे भी थारी नजरों में तो घर रो काम इतो ही है, तो थे करने जाईजो, पर ठीक है, 4 दिन मैं ही मारा आराम करूँ। अरे यूं नी कहूँ, बाकी यानी काम इतो थोड़ी वेवे, थू आराम कर सके दंदरा, थू आगो बढ़ा देनो, काम पछे कर देनो, छोरो हुतो रह जन थू थोड़ी आराम कर देने आडी वे जानो। हाँ, जको सो थारी माँ मने हुणावती, के काम तो पड़ियो न, आ देखो, आ जाई ने पड़गी, आ हुईगी, अने हरम कोनी है कोई ने, मां डोकरी वास्ते काम छोड़ियो कोई, मैं अबे बुढ़ापा में काम करूँ कोई, मारा गोडा दुखे ने, कमर दुखे ने, कदी कोई काम करण नी कहूँ, बाकी है नी, खुद ही थोड़ो घणो कोई करे ने, पछी, आ हाँ, मार तो दुखे रिया ने, मार तो गोडा दुखे रिया ने। अटे ने हुवा देवे कोई हावरा में। अरे कोई यूं ही नी केवे कि भुआंग दन री काम करे री बीनणी, थोड़ो झक खापो, थोड़ी आडी वे पी, थुई तंग वे जाती वे, टाबरे ही तंग करे है, काम ही करनो पड़े तो। बाकी हाँ, हाँ, कोई कोनी केवे अटे। थे वेरे को के काम ही कोई वेवे, हैंग दिन घर में पड़ी तो रेवे। अरे यूं नी कहतो है, तू तो गलत समझे री, बुरो मानगी। बुरो? अरे तो मारे तो सडे न उतरे री है। थे यूं कियो की कण के कोई करे? थोने ठा कोनी मैं कितो काम करूं, हैं? रात रे कोई जग खावा दे कोनी, शांति हूं नींद कोई लेवा कोई दे कोनी, टाबरिया वन में 4 वगत उठे, भाई भूख लागी मम्मी, भूख लागी करे। थने कोई ठा, थे तो फटफट नींद लो, ने सुबह नी टिफिन लेन जाओ बा दुकान, ने रात रा पासा आवो। थने कोई ठा के पड़ जाई। अरे दुकान माथे तो कोई काम वेवे, थोड़ीक दूर बैठ जाओ, थोड़ीक दूर कोई ग्राहक आवे तो कोई हेमोन बतावणो, कोई देवणो, हैं? मोने तो शांति कोनी वे, नी वे तो नी थे 4 दन घरे रह जीजो। घर रो काम हमें मुश्किल है, दुकान जाणो तो सरल है। न प्रेस व्रेस कीधोड़ा कपड़ा पहर दो, टिप्पण हाथ में लीधा ने एक गया वड़ जाइन कुर्सी माथे बैठ जाओ। मने तो मिनख वणाया वेतो नी तो बढ़िया वेतो। राम जी को ठा क्यों लुगाई वणाई दी। ये घर रा काम कमी कोनी पड़े, न कनी कोई गण न कोई जस। बस यूं कही कि कोई करे, हैंग दिन पड़ी तो रहे, घर रो तो काम करे, बैठी तो रहे। अंती बढ़िया तो वे कमावण जाए के नौकरियों माथे लुगायो, वे भली है। वनो ने नी बढ़िया आदर देवे, रुपया लावे के कमाई ने जणे। ने अठे तो मो यूं ही छाती कूटो करो, मोने तो कोई देखी कोनी, मोर तो काम ही कनी नंगी कोनी आवे। अरे तू क्यों इतनी आगती वे रही है? ओ बावजी, मऊ गलती वेगी, माफ कर दो। अबे मने ठा पड़ गयो, तू हैंग दिन घणो ही काम करे, अबे कदी कोनी कहूँ कि तू कोई करे घरे। तो ठीक है, हालो मने पीर छोड़ने आवो। अरे अबे टाबरियो री स्कूल है, थने ठा है, बई रे तो गोडा दुखे ने कमर दुखे ने, वन टाबरियो रे वेला कोनी, मारे टिप्पण ने बीजो ने काम घणो वेवे, अन वास्ते अबे तू थोड़ा दन अठीस रे, फस जाईजे तू। ठीक है, थे को रिया तो रुकू रियो, बाकी आइंदा थी मारे कान में वो शब्द नी पड़नो चाहिए कि तू घर में पड़ी रहे कि घर में करे कोई। अरे भाई सा, कोई यूं होचजो मती कि हाउस वाइफ री लाइफ अच्छी वेवे, कि घर में पड़िया ही रेवे, कि हुत्ता ही रेवे। अरे घर में रेवे के वनन पूछजो, लुगाई रे जीव ने कितना छाती कूटा, कितना पंपाल कूटा है, कितो काम वेवे। थे वीडियो ने लाइक कोनी करो, वीडियो ने लाइक करो, चैनल ने सब्सक्राइब करो, वीडियो ने आगे।